जहाँ बाड़े वही जा रही जास तो ठीक बा बेड़ा गोरख तो कहीं के बा ये परी के मिजाज का बनता। अगला जोन बताइनी है कि 2024 के सर गर्मी जोन तेज हो गया है, तो उसके बारे में मतलब जोन हो गइल बा ओकरा बारे में रउआ का विचार बा कि ए पारी कहाँ जाके गर्मी ठंडा हुई अब मोदी जी प्रधानमंत्री बन जाइए तो हल्लुक हो जाये कुछ फिर से? से तो कुछ मिल जाई 15 मिनट हाथ जोड़ी ना शराब रुआ लगी चली आई। हाँ देखी नीतीश चा गांव में बैठल बानी, बड़ा देहात में हम बैठल बानी, सिवान से हमरा बुझाता 30 किलोमीटर 40 किलोमीटर अंदर, आ ओकरा बादो इहवा जे तक कहता नहीं लोग कि खाली हाथ जोड़ी भगवान जे 15 मिनट भगवान के लेट होई प्रकट होके में, लेकिन शराब पहले प्रकट हो जाए। तो ई मतलब हमनी के बड़ा दुख लागत है बात के। जीत जतल ओकरा बता कहूं लोग नहीं खेआवत कहू नहीं खेलो ए बेर लेके यह इतिहास बा, यहाँ के विधायक हो खोस बा, सांसद हो खोस, यह को लोग पहले बा मतलब दिल तूर देता लोग। हाँ, एकदम। जाके अस्पताल में लोग कुर्सी पर ताश खेलता है। एने ओने लवारिस लोग पड़ल बावे। खूब बढ़िया बिल्डिंग बन गइल बा, अस्पताल के रिबन कटा गइल, नेताजी लोग उद्घाटन कर दिहल, कौन नेता ही सब नेता आई रहे लोग बाढ़ आई रहे। सुन लीजिए आप लोग कि 1956 में बाढ़ आई रहे, सब गांव डूब गइल। आई गांव ना डूबल, जो गांव के नाम है नौवाटी। मैं मोहम्मद फिरोज और आप देखना शुरू कर चुके हैं यस 7 न्यूज। पंचायत गांव खुजुआ में है और यहाँ पर कुछ चाचा लोग हैं, आपस में गुफ्तगू कर रहे हैं, बात कर रहे हैं और एंजॉय कर रहे हैं। चलते हैं इन लोगों से बातें करते हैं। हालांकि बहुत एक अच्छा चीज देखने को मिला, ये इस मतलब हर पंचायत में ये कुर्सी आपको जरूर मिल जाएगा। स्वागत बच्चा हमारे चैनल जी, और स्वागत बगैर चैनलों के। अरे चाचा एगो बात हम पूछते नहीं, गांव के नाम का हो? एक गांव के नाम है नौवाडी नौवाडी जी, खुजवा पंचायत के है। खुजवा गांव, अच्छा खुजवा पंचायत वार्ड नंबर 1 में ही पड़ेला नौवाडी। नौवाडी। आ एकरा जन दक्षिण साइड में बावे ई बसंतपुर हो, वार्ड नंबर 2 हो, इहो खुजवा पंचायत के हो। आ दोनों के बीचे हमनी के बैठल बने जा, ई देवता के एगो स्थान हो, भोला बाबा तर ई बोलेला, भोला बाबा के ये स्थान हो। चौतरा हवे। तो ई भोला बाबा के अभी हमी के चबूतरा में बानी सन और ई हो गांव नौवाडी। अच्छा एगो चाचा एगो बात पूछेम, ठीक बा आगे भी हम पूछेम, नौवाडी गांव काहे पड़ल बा? डीह मने हम समझता नहीं कि एगो जौन खेत में होला ओकरा के डीह कहल जात रहल पहले। सबसे ऊंचा हवे अच्छा ये क्षेत्र में, यही से के नौवाडी गांव पड़ल बा। मतलब ऊंचा हो, मतलब एमे सब गांव में पानी आ जाइए, गांव में गांव के पानी एजू ना आवेला। 56 में बाढ़ आई रहे, अनुतन अगर आई सब गांव करीब डूब गई रहे, लेकिन ये गांव बचा रहे। अच्छा हाँ। 1956 में बाढ़ आई रहे। सुन लीजिए आप लोग कि 1956 में बाढ़ आई रहे, सब गांव डूब गइल। आई गांव ना डूबल, जो गांव के नाम है नौवाडी, तो ये नहीं डूबा। हाँ ऊंचा पर बावे। अच्छा ऊंचा हाँ बा। हाँ। अच्छा एगो बात बताई कि आवे वाला अभी 2024 के चुनाव आवता, सरगर्मी बहुत तेज हो गई बा, धीरे धीरे बढ़ता, दिमाग काम नहीं करत कि कहाँ जाइल जाई, कहाँ का कइल जाई। ए पर रउआ ए गांव में हम गुजरत रहनिया देखनी है रउआ लोग के, ए पर राउर लोग के का विचार बा? भैया सब सीवान के क्षेत्र में मतलब, अच्छा भैया का रहुआ बताई, रहुआ देश के नागरिक बनी तो मतलब बताई कि मतलब का होके के चाहिए अपना बिहार का? देखिए हमने के जे खेती खातिर काम करी, पोल गड़ा गइल, लाइन नहीं खे आवत। अरे राउर खेत में तो चारों ओर पोले पोल लौकता है। कहाँ लाइन आवत, कहीं तार तो कहे हम अपना मित्र से तनी पोल के दिखाएंगे। जब गांव के नाव नौवाडी हो, ये जो दरियाव के पानी ना आवेला, नहर के पानी ना आवेला, तो कम से कम बिजली के सप्लाई आई तो हमने के खेत। अच्छा तार तो नहीं लौकत कोनो पोल पर, लेकिन पोल सब खेत में लौकत है। पोल लौकत हवे, तो अच्छा सरकार के लिस्ट में पूरा हो गइल। अच्छा तो का मतलब वो में लाइन आवे के चाहिए? ना आवे के चाहिए, रोगे बताई कि आवे के चाहिए कि ना आवे। नहीं बिजली के बिल ना भरत हो। अरे महाराज पहले चालू हो तब न भरे। अच्छा तो अभी कनेक्शन नहीं निकल, तो खेत में ऐसे कनेक्शन करके क्या करे बोलो? काहे ना, तबे न खेत पाटी। दिक्कत बावे कि आवो तो पहले लाइन मान ली कनेक्शन हम ले लही बनी, लाइन आवते नहीं खे। अच्छा तो लाइन आई तब नु, कृषि वाला फीडर अभी चालू ना भइल। आ हमरा गाँव में विशेष जरूरी ऐसे बा कि पानी ना आवेला। अरे दूर दूर तक पूरा खेते खेत लौकता, लहलहाता खेत एकदम बढ़िया धान भइल दिक्कत बा। देखी होने पंपिंग सेट चलता, होने चलत हवे, आ सब होत हवे। तो यह बात बा हमनी के। तो अभी सरकार में बानी नीतीश कुमार, तेजस्वी, का कहे इनके लोग के बारे में? अभी तो ये सब के ठीके कहा, लेकिन कामवा कर दे सब 2 बरिस अभी टाइम बानो। अच्छा एगो चीज बताई, बड़ा बीजेपी आरजेडी बड़ा कंफ्यूजन चलता, राउर का एकरा बारे में कहे? हमनी के जे काम करी
वही के हमनी के वोट देव जा। काहे जब इलेक्शन आवेला तो जात पात में तो रुआ बटी। ना हमनी के कोनो जात पात से मतलब नहीं है, कोनो पार्टी से मतलब नहीं है। जे बढ़िया काम करी हमनी के बिजली दी, सड़क दी, अस्पताल हमरा गाँव में सड़क तो बहुत अच्छा नीतीश कुमार बनवा देले बड़न बिहार। सड़क तो अच्छा बनवा दिले बड़ा। बैठे के कुर्सियों दे देले बड़न, देखिए कुर्सी कितना बेहतरीन दे देले। अस्पताल अंग्रेज के युग के हवे, अस्पताल बन गइल, ठेकेदार के टेंडर मिलल बन गइल, ओमे डॉक्टर रहते नहीं खन, वो अस्पताल से हमनी के कौन फायदा बा? कोनो फायदा नहीं। कोनो फायदा नहीं है। काहे अस्पताल बा नु जाके ओ डॉक्टर ओजुया के बैठ के लोग ताश तो खेलत हवे। काहे अस्पताल में ताश खेलता लो। हां तो का करो लो, जब अगर मानी तो स्वस्थ बा लो तबे न ताश खेलता लो, बीमार पड़ी लो तब न डॉक्टर जाई। और वही काम में आवत हवे अस्पताल। डॉक्टर साहब में आवते नहीं खन, कोनो युग में डॉक्टर रहत रहे लोग, कहाँ के लोग आवे। अब तो बन गइल इहे कुल बात बा। अच्छा जी तो मतलब वहाँ जाके अस्पताल में लोग कुर्सी पर ताश खेलता है। एने ओने लवारिस लोग पड़ल बावे। खूब बढ़िया बिल्डिंग बन गइल बा अस्पताल के, रिबन कटा गइल, नेताजी लोग उद्घाटन कर दिहल। कौन नेता आई रहलन? सब नेता आई रहे लोग, केकर नाव धरी। सब नेता में मतलब कौन कौन यहाँ के नेता लोग बावे सभे आई रहे। स्थानीय मतलब कि कविता सिंह आई रहली? तो कहियो अइबे ना कइले आज वहाँ के क्या? सब वोटे में आइले जिंदगी में कहियो ना आइली। ये कविता सिंह ना? हाँ ना तारा लोग का लगता कि पर ई फिर से उठियन कि अब ना अब मिली? तो भगवान मालिक बड़े, हैं? भगवान मालिक बड़े उनको। हमारा यहाँ से तो कहियो बोलो कविता सिंह तो बहुत अच्छा काम करेली सुने ने बनी। अब करत हो अपना यहाँ करत हो अपना गाँव में दुरौदा में। काहे खाली दुनौदे में करे? हाँ तो अवरी कहाँ जइए वो बताइए है ना ई तो नौवा डी गांव ह आ नौवा डी में बता जीतल बड़ी तहिया से नौवा डी गांव ह, नौवा डी में अभी तक ले बतावल जाता कि घुमऊ नहीं खियल जी हाँ। का इलेक्शन वोट दे ना मांगू नहीं रहली केकरा के देल रहलो साहब करे के? साहबुद्दीन के ऊ करे के केकरा के कविता सिंह के तो वोट देले रहलो तो वोट जाके दिया ही रहे। हाँ भाई आशा रहे वहाँ से कि हाँ। वहाँ के काम करे, नया नेता रहनी, हाँ। लेकिन आशा के बराबर तभी वहाँ के ना मिला करी। जुला के पुरान के नेता काम में आवतल का अभी का कहल जाओ, अभी तो कुछ कहा मतलब नहीं जेकरा पर उम्मीद कइल जाता वो उम्मीद पर खरा नहीं खेल उतर ना। लेकिन पहिले तो कहता ये काम करे जीत जाता लोग तक कहूँ लोग नहीं खेल। कौन नहीं खेलो ए बेरा लेके यह इतिहास बा, यहाँ के विधायक हो खोस बा, सांसद हो खोस, यह को लोग कहले बा। मतलब दिल तूर देता लोग हाँ एकदम तोड़ देता लोग। या ए बेरा अच्छा बा ओ बेरा खराब रहे तो कौन समय खराब रहे कौन समय अच्छा रहे ई जाने के चाहते उ समय वो बेरा के रहे, ए बेरा के समय जन बात नहीं। मतलब वो बेरा के समय में मतलब अच्छा इंसान मतलब जी ले कि ए बेरा के समय में अच्छा जी ले अरे वहू बेरा अच्छा जियत रहे, एहू बेरा अच्छा जियता। वो तो फिर समय का नहीं जी। आखिर सोच के रुआ वोट देनी कि ए बेरा कुछ बदलाव करे के चाहिए जौन अच्छा हो जब वो बेरा अच्छा रहे तो अच्छे के चुन लेवेला। अब अच्छा कहाँ से ले जाए, सब केहू तो उहे बा, केकरा के वोट दिया हो? सब केहू उहे बावे। तो अभी रुआ कनिए कि पहले भी वो दौर में अच्छा रहे तो और अच्छा के चक्कर में काहे अपन बेड़ा गर्क करवा लेते लोग। तो अब का कल जाए ओकरा खातिर? जाहिर सी बात है हाँ? कि या हम लोग मतलब हमनी के परखे के पहचाने के शक्ति नहीं खे या हमनी के गलत आदमी के बार बार चुन लेता निशान अच्छा के चक्कर में। अच्छा आदमी खड़ा होई तो ओकरा जीत ही के नहीं खे। नीतीश कुमार तो अच्छा रहे हैं, पलट के राजद में चल गए तो फिर तो रोज मोटरसाइकिल छीना तरी से, रोड पर मोटरसाइकिल छीना तरी से। हाँ पब्लिक के 6 बजे के निकल मुश्किल हो गई बा। हाँ गाँव में अभी मोटरसाइकिल छीना मोटरसाइकिल है जा है रोड पर है जौन पावर हाउस होके जौन गुजरता रघुनाथपुर मेन रोड में जाके मिलता ए पर हनु 8 गो 10 गो मोटरसाइकिल लेबर छीना भइली सो आज 6 महीना में। हेलो तो यानी मतलब नीतीश कुमार जिम्मेवार बड़ा अब प्रशासन है ना जिम्मेदार बा। तब अबे बीजेपी के चलता तो रउआ केकरा पर निशाना साधे के चाहता नहीं बीजेपी या बिहार के नीतीश कुमार? अभी ई जानते नहीं स्पष्ट बात बा कि एकरा पहले जौन शासन रहे तवना में छीना झपटी सब बंद हो गई रहा मानो। मतलब जब तक ले बीजेपी में कहे के रउआ चाहता नहीं रउआ बात बोलता नहीं कि जब तक ले बीजेपी में रहला नीतीश कुमार तो रोड पर मोटरसाइकिल ना छीनात रहा आ जहिया लालू में अइलन ओ दिन से छीनाए लगल। जरूर ये कहे के हाँ, चाहते तो हैं अब यह नु बात हुई, अब यह नु कहल जा सकला। मतलब तो इहे भइल। एकर मतलब यह भइल
तो राहुल मतलब चाहता नहीं कि नीतीश कुमार फिर से एक बार पलटी मारी और चल जाए बीजेपी में, मोटरसाइकिल तो कम से कम बच जाए लोग के। वो तो उन लोग का जहाँ जहाँ बाड़े वही जा रही जा तो ठीक बा बेड़ा गोरख तो कहीं के बा। ये परी के मिजाज का बनता। अगला जोन बताइए है कि 2024 के सरगर्मी जोन तेज हो गया है, तो उसके बारे में मतलब जोन हो गइल बा ओकरा बारे में रउआ का विचार बा कि ए पारी कहाँ जाके गर्मी ठंडा हुई? अब मोदी जी प्रधानमंत्री बन जाइए तो हल्लुक हो जाए कुछ फिर से एकदम। का चाचा? एगो और जोगी जी हवा हन अच्छा जो यूपी में बड़े अब नु क्या चाहते हैं नया चेहरा में, जैसे बतावल जाए कि वहाँ बिहार यूपी में योगी जी आ बिहार में अपन कौन संसद के पति अजय सिंह, का चाहता नहीं कि आज तक हो जाई क्लब अगर चेहरा चुन ले बीजेपी तो? संभव तो नहीं है का संगे सौहार्द भी तो बा। कट्टरता मैंने कौन चीज कट्टरता मैंने कि दूसरा का लड़ावल हनु दूसरा से लड़ल यह नु कट्टरता है। तो कट्टरता नहीं खेनु करे के जी, यहाँ तो सब समाज मिल कर रहे के बा हनु एहू जा मुसलमान वालों वो के बात नहीं है। कट्टरता माने कि अपन जबरदस्ती बात रख के अच्छा कर ले तो वो नानू होला। हाँ जौन प्रेम से होई तो कट्टरता से होई कहियो ना तो होई। फिर वे तो नीतीश कुमार करत रंद्रवा कुर्सी देले बड़ा बैठे के नीतीश कुमार आ गुणगान गावत नहीं ना ना तो ठीक बा उनकर तो काम भइल वो अपना क्षेत्र के विकास करिए, लेकिन जौना रेशियो में के चाहिए तौना रेशियो में तो होत नहीं है हनु सब विकास तेजस्वी युवा है, तेजस्वी युवा बाड़न के छोड़ दी सरकार रुआ कोई के हई मोटरसाइकिलिया छिलल बंद करा ना दी सब तो ठीक है बा। मतलब सरकार के में कहाँ दोषी भैया? तो गांव के अगल बगल के लड़का छीनत लड़का छीनत सब प्रशासन रहला पहले काहे ना छीनत यानी रहला प्रशासन छीन होती है। प्रशासन के दोष बात भैया बड़ा बेचैन बनी आवता नहीं चल जाता, झटका आवता भैया के, भैया से बैठ के बतियावता नहीं, झटका आवता चल जाता वो बड़ा से जोश में बानी के बोली हाँ का कहता नहीं केंगा छीना जाता माने प्रशासन के मिली भगत से ही छीनाता किंगा छीनाता मिली भगत से तो छीनाता कौन भगत से छीनाता? यानी प्रशासन नीतीश कुमार होता है जी। अच्छा नीतीश कुमार एकरा मानी प्रशासन के टाइट नहीं कर पाओ ना एकदम नहीं कर पाओ। केंगा तू दवा कहता नहीं शराब बेचाता का? आज से शराब तो डेगे डेगे बेचाता है, डेगे डेगे बेचाता है। डेगे बेचा? हाँ महाराष्ट्र बिहार में तो पूरा शराब बंद बा, के कहता बेचा? रउआ नहीं जानत कि बंद बा की का बा, ये हमारा से पूछे के बा। शराब एने मिलता है, देहात में कहाँ मिलता है? एने तो कहाँ मिलता ए जी आस्था से तो कुछ मिल जाये, 15 मिनट हाथ जोड़ी ना शराब रउआ लगी चली आई। हाँ देखी नीतीश चा गांव में बैठल बानी, बड़ा देहात में हम बैठल बानी, सिवान से हमरा बुझाता 30 किलोमीटर 40 किलोमीटर अंदर आ ओकरा बादो इहवा जे त कहता नहीं लोग कि खाली हाथ जोड़ी भगवान जे 15 मिनट भगवान के लेट होई प्रकट होके में, लेकिन शराब पहले प्रकट हो जाए तो ई मतलब हमनी के बड़ा दुख लागत है बात के। बाकी हम ना कुछ कहे आ रहल कि तेजस्वी युवा बड़न आ युवा के हाथ में लोग बड़ा उम्मीद से लोग सौंपता कोनो चीज। चिरागो बाड़े तो का चाहता नहीं चिराग तो हैंडसम बड़े स्मार्ट बड़न, आधा लोग बढ़िया युवा उ बढ़े तो उनकरा के लिया धल जा। हाँ एकदम लेवे कल जाई। देख ली ये पारी के मूडो बनल बा जेते भैया बताओ तरन की चिराग, तो चिराग पर ध्यान बा। अगर वो बीजेपी में ज्यादा तार लोग का लगता है कहां उसे मतलब नहीं है। जब युवा के ही चुने के बा हमरा, अब शिक्षित के ही चुने के बावे तब चिराग तेजस्वी से पासवान मतलब जबरदस्त उनकरा से शिक्षित भी बाड़े, उनकरा से युवा भी बाड़े, उनकरा से तेज तर्रार भी बाड़े। अच्छा तो देखी गांव गांव में रउआ कुर्सी पर बैठल बालो, जाहिर सी बात बा कि रउआ मतलब रउवे रोड देखता नहीं कि चमकता है नहीं पूरा देहात के। तेजस्वी और नीतीश कुमार के लोग ना गुन गा के युवा नेता चिराग पासवान के लोग यहाँ तारीफ करता। हालांकि सुन के बहुत आश्चर्य लगता कि ना बीजेपी के बारे में बात भइल ना राजद के बारे में बात भइल, लेकिन चिराग पासवान के यहाँ नाम आ गई अपने से, तो ये बहुत बढ़िया लगल बात। और कुछ कहे के चाहता नहीं नीतीश कुमार जी से? ना नीतीश कुमार जी के जौन करे के बाद कह दहनी वहाँ के बस, अब उसे कुछ अधिक वहाँ से अपेक्षा भी नहीं के ना वहाँ के करे के, अब हमने के चुनबो करे अभी तो मानता नहीं अभी बहुत जान बा। इंजीनियर हवन कहाँ के इंजीनियर हवन महाराज? अरे भाई रोड देखते कितना इंजीनियर हवन, रोड चमका दिला टेक्निक के इंजीनियर हवन, रोड उनका चमकौला से चमकल बावे। 60% केंद्र सरकार के फिर उहे बतिया बा कि रोड अगर उनका चमकैला से नहीं के चमकल तो फिर उनका से गाड़ी के छीना जाता छीना जाता है। राज्य सरकार की बिहार पुलिस के जिम्मे बा,
ये केंद्र सरकार के जिम्मा नहीं है, पीडब्ल्यूडी केंद्र सरकार के जिम्मा है। यानी जौची करे तरन सब बेड़ा गर्क करा दे तरन, अगर शराब बंदी करेलन वो बेकार हो गए। हाँ एकदम, वो तो और अधिक गर्क बा। शराबबंदी तो और अधिक गर्क बावे। खुलेआम बिकता, खुलेआम बिकता। जे ना पियत रहला उ पिए लागल, आ जे पियत रहला उ दूसरा धंधा नशा में चल गए, चरस के स्मैक में चल गए। हाँ उ दारू छोड़ दे हल आ चरस के स्मैक में चल गए। अब देखत है नो, उड़ता पंजाब और उड़ता बिहार बनने जा रहा है आने वाले 2-4 साल में। तो देखी चाचा के कहना नाम कहा चाचा? नाम का बुझाने, प्रकाश कुमार दुबे नाम हवे। अच्छा, प्रकाश कुमार दुबे जी से रोए बात होत रहला, तो उड़ता बिहार बने से रोक ली। और चिराग पासवान पर लोग के ध्यान बा, और ऐसा हकीकत और ऐसा सच्चाई रोआ के हम हमेशा दिखावत रहे, ऐसा देहात में हमेशा आके हम दिखावत रहे। बना रही हमारे साथ यश से न्यूज के साथ। धन्यवाद।